मज़मून फिज़िक्स क्लास 9 बाब चौथों सबक 15 हिस्सो 3 मश्क अददी सवाल एक्सरसाइज न्यूमेरिकल्स। अस्सलाम वालेकुम प्यारा बारो सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार मां आहियां सनाउल्लाह महर। प्यारा बारो जीअं त तव्हांखे ख़बर आहे त असां चैप्टर चौथे जा न्यूमेरिकल सॉल्व करे रहिया हुआसीं। सो अॼु बि असां उन्हनि ई न्यूमेरिकल्स खे अॻिते असां कंटिन्यू कयूं था। हिन वक़्तु जेको असां वटि न्यूमेरिकल आहे उहो तालुक़ु रखे थो रेज़ोल्यूशन ऑफ फोर्सिस जे टॉपिक सां। ऐं न्यूमेरिकल जी स्टेटमेंट में चवे थो a gardener is driving a lawnmower with a force of 18 newton that makes an angle of 40 degree with the ground। हाणे हिन में चवे थो त हिकु बाग़ाई आहे या ईअं खणी चऊं त हिकु माली आहे जेको बाग़ जो गाहु कटण वारी मशीन हलाए थो ऐं उन मशीन खे जेको आहे त 80 न्यूटन जे ज़ोर सां 40 डिग्रीअ जी कुंड ते जेको आहे त हलाए रहियो आहे। हाणे चवे थो फाइंड इट्स हॉरिज़ॉन्टल कंपोनेंट, चए थो उनजो जेको आहे त हॉरिज़ॉन्टल कंपोनेंट बि मालूम कयो ऐं चवे थो फाइंड इट्स वर्टिकल कंपोनेंट ऐं चवे थो उनजो वर्टिकल कंपोनेंट बि मालूम कयो। ठीकु आहे, यानी उहा जेका मशीन आहे उहा ज़मीन सां जेका एंगल ठाहे थी उहा घणी आहे, उहा 40 डिग्री। ठीकु आहे, सो सभ खां पहिरीं असां डेटा ते था हलूं। तो डेटा में जेके शयूं असांखे मिलियल आहिनि उहे ही आहिनि। सभ खां पहिरीं फोर्स आहे जेको आहे 80 न्यूटन, उनखां बाद में एंगल मिलियल आहे जेका आहे 40 डिग्री ऐं उनखां बाद में असांखे जेको कंपोनेंट मालूम करिणो आहे उहा एफ एक्स ऐं एफ वाई कंपोनेंट मालूम करिणो आहे। ठीकु आहे, उनखां बाद में सॉल्यूशन ते था हलूं। जीअं त प्यारा ॿारो असांखे ख़बर आहे त इन रेज़ोल्यूशन ऑफ फोर्सिस वारे टॉपिक में असां फार्मूलो पढ़ी आया हुआसीं त एफ एक्स कंपोनेंट खे मालूम करण जे लाइ फार्मूलो हूंदो आहे असां वटि एफ एक्स इज़ इक्वल टू एफ कॉस थीटा। ठीकु आहे, अहिड़े नमूने सां हाणे छा कंदासीं, हिन फार्मूले में असां ही वैल्यू पुट कंदासीं त फोर्स असांखे मिलियल आहे 80 न्यूटन ऐं एंगल जेका आहे उहा मिलियल आहे 40 डिग्री। सो जेकॾहिं असां कॉस 40 जो वैल्यू ॾिसंदासीं साइंटिफिक कैलकुलेटर में त असांखे मिलंदो 0.766। ठीकु आहे, हाणे जॾहिं असां 80 खे मल्टीप्लाई कंदासीं 0.766 सां त असां वटि जेको जवाबु ईंदो उहो ईंदो 61.28 न्यूटन। सो इन जो मतिलबु इहो थियो त जेको हॉरिज़ॉन्टल कंपोनेंट आहे उहो असांजो उनजो जेको मैग्नीट्यूड आहे उहो असांखे मिलंदो 61.28 न्यूटन। उनखां बाद में हाणे असां वरी हलंदासीं वर्टिकल कंपोनेंट ते ऐं वर्टिकल कंपोनेंट जे लाइ असां वटि जेको फार्मूलो हूंदो आहे उहो हूंदो आहे एफ वाई इज़ इक्वल टू एफ साइन थीटा। ठीकु आहे, हॉरिज़ॉन्टल कंपोनेंट जे लाइ असां कॉस थीटा यूज़ कंदा आहियूं ऐं वर्टिकल कंपोनेंट जे लाइ साइन थीटा यूज़ कंदा आहियूं। ठीकु आहे, हाणे साॻी हिन ई फार्मूले में जेको आहे असां वैल्यू पुट कंदासीं ऐं वैल्यू असां रखियासीं फोर्स आहे 80 न्यूटन ऐं एंगल आहे असांजी 40 डिग्री। उनखां पोइ साइन 40 जेका हूंदी आहे उहा बराबरि हूंदी आहे असांजी 0.642 जे। ठीकु आहे, हाणे जॾहिं असां 80 खे मल्टीप्लाई कंदासीं 0.642 सां त असां वटि जेको जवाबु ईंदो उहो ईंदो 51.36 न्यूटन। सो हिते असांखे जेको आहे वाई कंपोनेंट में मिली वियो। अगरि हाणे इन जो मतिलबु इहो थियो त जॾहिं गार्डनर जेको हुयो, जेको माली हुयो, जेको हुन बाग़ जी सार संभाल कंदड़ हुयो, त उहो जॾहिं उहा गाहु कटण वारी मशीन हलाए पियो 80 न्यूटन जे फोर्स सां त जेको आहे उनजा जेके हॉरिज़ॉन्टल कंपोनेंट हुयो उहो ठहे पियो 61.28 न्यूटन जो ऐं उनखां बाद में जेको हुनजो वर्टिकल कंपोनेंट हो उहो ठहे पियो 51.36 न्यूटन जो। ठीकु आहे, हाणे वरी असां हलूं था प्रॉब्लम नंबर 4 जी तरफ़ ऐं उहो बि साॻियो असांजो रेज़ोल्यूशन ऑफ फोर्सिस वारे टॉपिक सां तालुक़ु रखे थो ऐं हिन में चवे थो हॉरिज़ॉन्टल एंड वर्टिकल कंपोनेंट्स ऑफ अ फोर्स आर 4 न्यूटन एंड 3 न्यूटन रिस्पेक्टिवली। फाइंड रिजल्टेंट फोर्स एंड डायरेक्शन ऑफ रिजल्टेंट। हिन में चवे थो त असांखे ॿ कंपोनेंट मिलियल आहिनि, हॉरिज़ॉन्टल कंपोनेंट आहे 4 न्यूटन ऐं उनखां पोइ वर्टिकल कंपोनेंट आहे 3 न्यूटन। चवे थो त हाणे हुननि जो तव्हां रिज़ल्टेंट बि मालूम करे ॾियो असांखे ऐं उनखां बाद में हुनजी डायरेक्शन बि मालूम कयो। ठीकु आहे, सो अहिड़े नमूने सां सभ खां पहिरीं असां डेटा ते हलंदासीं ऐं डेटा में असांखे जेके शयूं मिलियल आहिनि उहा असां वटि एक्स कंपोनेंट आहे 4 न्यूटन ऐं वाई कंपोनेंट आहे 3 न्यूटन। उनखां पोइ असां वटि खे जेको मालूम करिणो आहे उहो आहे रिज़ल्टेंट कंहिंजो, उन फोर्सिस जो, उन कंपोनेंट जो। सो उनखां बाद में असांखे डायरेक्शन मालूम करणी आहे। ठीकु आहे, सॉल्यूशन ते था हलूं। हाणे सॉल्यूशन में
असां छा कंदासीं जीअं त ॾिसो प्यारा ॿारो असांखे ॿ कंपोनेंट मिलियल आहिनि हाणे छा करिणो आहे असांखे रिज़ल्टेंट मालूम करिणो आहे यानी रिज़ल्टेंट जो मैग्नीट्यूड ठीकु आहे तो उनजे लाइ असां वटि जेको फार्मूलो आहे उहो हूंदो आहे असां वटि f इज़ इक्वल टू अंडर रेडिकल एफ एक्स स्क्वायर प्लस एफ वाई स्क्वायर ठीकु आहे हाणे हिन में असां जेको आहे त उहे वैल्यू पुट कंदासीं हिते असां हाणे वैल्यू पुट कयोसीं सो हिते रखियोसीं असां 4 जो स्क्वायर कंदासीं ऐं हिते 3 जो स्क्वायर कंदासीं ठीकु आहे हाणे जॾहिं 4 जो स्क्वायर कंदासीं त असां वटि जवाबु ईंदो 16 ऐं जॾहिं 3 जो स्क्वायर कंदासीं त असां वटि जवाबु ईंदो 9 उनखां पोइ 16 प्लस 9 कंदासीं त असां वटि जवाबु ईंदो 25 जेकॾहिं तव्हां अंडर रेडिकल 25 जो जवाबु तव्हां मालूम कंदव साइंटिफिक कैलकुलेटर ते तव्हांखे जवाबु ईंदो 5 न्यूटन ठीकु आहे इन मतिलबु इहो थियो त जॾहिं ॿ कंपोनेंट हुया मतिलबु 4 न्यूटन जो ऐं ॿियो हुयो वरी 3 न्यूटन जो ऐं उन्हनि जो ॿिन्ही जो जेको रिज़ल्टेंट उहो असां वटि मिलियो 5 न्यूटन ठीकु आहे उनखां बाद हाणे हुनजी असां डायरेक्शन मालूम कयूं था हाणे डायरेक्शन मालूम करण जे लाइ असां वटि जेको आहे फार्मूलो हूंदो आहे उहो हूंदो आहे थीटा इज़ इक्वल टू टेंजेंट इनवर्स एफ वाई डिवाइडेड बाय एफ एक्स ठीकु आहे हाणे हिन में वैल्यू पुट कयूं असां एफ वाई ऐं एफ एक्स जो एफ वाई आहे असां वटि 3 ऐं एफ एक्स आहे असां वटि 4 हाणे 3 डिवाइड बाय 4 कंदासीं त असां वटि जवाबु ईंदो 0.75 उनखां बाद में जॾहिं तव्हां साइंटिफिक कैलकुलेटर ते हिन टेंजेंट इनवर्स 0.75 जो जवाबु ॾिसंदव प्यारा ॿारो त तव्हांखे जवाबु मिलंदो 36.8 डिग्री ठीकु आहे सो हाणे असां हिते ॿ ई शयूं मालूम कयूंसीं हिकु असां रिज़ल्टेंट बि मालूम कयोसीं उनखां बाद में उनजो असां वरी हिते जेका एंगल बि मालूम कईसीं ठीकु आहे सो ही हुया असांजा वरी माना ॿ वैल्यू जेके असांखे रुकाइण हुया ठीकु आहे उनखां बाद में हाणे असां हलूं था वरी 5 नंबर सुवाल ते 5 नंबर जेको सुवाल आहे उन में उनजो जेको तालुक़ु आहे उहो आहे मूवमेंट ऑफ फोर्स सां ठीकु आहे इन जी स्टेटमेंट में चवे थो a spinner of 0.3 meter length can produce a torque of 300 newton into meter determine the force applied on it and second what should be the length of the spinner if torque is to be increased to 500 newton with the same applied force हिन में चवे थो चए थो हिकिड़ो स्पिनर आहे जंहिंजी लेंथ आहे 0.3 मीटर ऐं उहो जेको स्पिनर आहे उहो टार्क प्रोड्यूस करे थो 300 न्यूटन इंटू मीटर हाणे चवे थो त उन ते जेको असां फोर्स लॻाईंदासीं जंहिंजे ज़रिए ही टार्क पैदा करे थो त उहो फोर्स असां केतिरो लॻायूं इहो बि मालूम कयो उनखां बाद में चवे थो त उन पाने जी ड्रैग केतिरी हुअणु घुरिजे जॾहिं साॻियो ज़ोर लॻाए करे असां 500 न्यूटन इंटू मीटर जो टार्क जेको आहे पैदा कयूं ठीकु आहे अहिड़े नमूने सां हाणे असां हलूं था डेटा जी तरफ़ सो डेटा में सभ खां पहिरीं जेका असांखे शयूं मिलियल आहिनि उहे ई मिलियल आहिनि त असां स्पिनर जी जेका मूवमेंट आर्म आहे ठीकु आहे उहा असां वटि जेका मिलियल आहे उहा आहे 0.3 मीटर ऐं टार्क जेको प्रोड्यूस करे थो उहो करे थो 300 न्यूटन इंटू मीटर हाणे असांखे सेकंड असांखे छा मालूम करिणो हिकु त फोर्स मालूम करिणो आहे ऐं ॿियो उनजी वरी सेकंड पार्ट जी मूवमेंट आर्म मालूम करणी आहे जॾहिं त उनजो उन में जेको पैदा थींदो टार्क आहे उहो घणो आहे 500 न्यूटन इंटू मीटर ठीकु आहे हाणे सॉल्यूशन ते था हलूं असां सो सॉल्यूशन में असांखे पहिरियों जेको आहे असां मालूम कंदासीं फोर्स त जेको मतिलबु 300 न्यूटन इंटू मीटर टार्क प्रोड्यूस थिए थो त उन ते लॻंदड़ फोर्स केतिरो आहे ठीकु आहे हाणे उनजे लाइ असां साॻियो फार्मूलो रखंदासीं टार्क वारो त टार्क इज़ इक्वल टू फोर्स इंटू मूवमेंट आर्म हाणे हिन में असां वैल्यू पुट कयूं सो टार्क असां वटि खे मिलियल आहे 300 न्यूटन ऐं फोर्स मालूम करिणो आहे ऐं उनखां पोइ मूवमेंट आर्म आहे असां वटि 0.3 ठीकु आहे हाणे हिन खे असां रीअरेंज कंदासीं छाजे करे त असांखे फोर्स मालूम करिणो आहे त 0.3 जेको आहे उहो डिवाइड में हलियो वेंदो जॾहिं असां वटि वैल्यू ठहंदो हिन तरीक़े सां त 300 डिवाइड बाय 0.3 हाणे जॾहिं 300 खे 0.3 सां डिवाइड कंदासीं त असां वटि जवाबु ईंदो 1000 न्यूटन सो अहिड़े नमूने सां प्यारा ॿारो हाणे असांखे इहा ख़बर पइजी वई त जॾहिं असां उन स्पिनर ते जंहिंजी लेंथ 0.3 मीटर आहे उन ते 1000 न्यूटन जो फोर्स लॻाईंदासीं तॾहिं उन में 300 न्यूटन इंटू मीटर जो टार्क प्रोड्यूस थींदो ठीकु आहे उनखां बाद में सेकंड पार्ट ते था हलूं ऐं सेकंड पार्ट में असांखे मालूम छा आहे करिणो उहा उनजी लेंथ मालूम करणी आहे यानी मूवमेंट आर्म मालूम करिणो आहे त इन जे लाइ बि साॻियो असां फार्मूलो रखंदासीं टार्क वारो फोर्स इंटू मूवमेंट आर्म ठीकु आहे हाणे हिन में बि असां वैल्यू पुट कयूं त असां वटि जेको टार्क आहे सेकंड पार्ट वारो उहो आहे 500 न्यूटन ऐं 500 न्यूटन इंटू मीटर उनखां पोइ फोर्स जेको हींअर असां मालूम कयोसीं जेको आहे 1000 न्यूटन आहे ठीकु आहे हाणे उनखां बाद में असांखे जेको आहे मूवमेंट आर्म मालूम करणी आहे उनजी ठीकु आहे
सो अहिड़े नमूने सां हाणे असांखे छा कंदासीं, हिन खे रीअरेंज कंदासीं, छो त असांखे मोमेंट आर्म मालूम करणी आहे। सो मोमेंट आर्म मालूम करण लाइ असां हिन खे रीअरेंज कयोसीं, इहो थी वेंदो आहे सम्झो 500 डिवाइड बाय 1000, ठीकु आहे। हाणे जॾहिं 500 खे डिवाइड कंदासीं 1000 सां त असां वटि जवाबु ईंदो 0.5 मीटर, ठीकु आहे। सो इन जो मतिलबु इहो थियो त जॾहिं असां जेको आहे सेम फोर्स अप्लाई करे उन जेको आहे स्पिनर में 500 न्यूटन इंटू मीटर जो टार्क प्रोड्यूस कंदासीं त असांखे जेका लेंथ आहे स्पिनर जी उहा 0.5 मीटर रखणी पवंदी, ठीकु आहे। जॾहिं 0.5 मीटर जी लेंथ रखंदासीं तॾहिं असांखे जेको आहे 500 न्यूटन इंटू मीटर जो टार्क मिलंदो, ऐं जॾहिं 0.3 मीटर जी हुनजी लेंथ हुई त असांखे टार्क मिले पियो 300 न्यूटन इंटू मीटर, ठीकु आहे प्यारा ॿारो। सो अॼु जो लेक्चर हिते असां पूरो था कयूं। इंशाअल्लाह नेक्स्ट लेक्चर में वरी असां जेको आहे अॻिते फर्दर न्यूमेरिकल सॉल्व कंदासीं। तेसिताईं अल्लाह।